दे तो बाबू, 10 रुपया दे तो। फेर साले ते पैसा मांगे लागेस ना, का करबे बे पैसा ला? आज देथव नहीं है ना, तेकर सेती आज दुहूं ठेलू तो। साले चमरा, मारहूं ना झापड़ में, खींच के सीधा फेंकाबे तरिया के बीच में। साले तोला कोन किहिस बे जेठौनी के दिन सब जुआ खेलथे कहिके? मोला कोनो नहीं केहे दो, मैं तोर ते मांगहूं 500 रुपया दे, आज देथव नहीं, बतासा ले बर त ते नहीं दे, तेकर सेती तोर ते मैं 10 रुपया मांगे हूं, ते तो दुहूं ठेलू, दुहूं 500-500 रुपया दे दूं, ते तो हम बतासा लेबो कहिथे। साले चटरहा, तो ते देवारी फटाका मन कहां हे, ओला नहीं फोड़बे बे? तैं ते एकदम धुधुआ टाइप में बात करथस दो, देवारी बतासा ते दिन ले पुरत रही का? ये घुघुआ टाइप में बात करथस, ये का हे बे साले ठेकला? ओ ता हे ना दो, तो मैं तोला डायरेक्ट बोलथंव, तैं ते उल्लू टाइप में बात करथस दो, इते, तो तोला बुरा लगथे, ते तो तैं ते धुधुआ टाइप में बात करथस दो, इते ते हो, ताते तोहू ल बुरा मत लगे कहिथे। अबे साले हो, फटाका ल फोड़हू ते म अंग लगही रे, गन्ना लाओ तेला खाओ ना बे, ओला खाहू त कम से कम अंग लगही। अच्छा, तो तोर केहे मतलब हे ना दो, कि सब झन साले बतासा फोड़त रही, अउ हमन साले गन्ना चूसत रहिबो। धर बे साले तोर 500 रुपया, अउ साले फटाका च लेबे, कहूं जुआ चित्ती खेलेस ना तो खैर नहीं, बता देथंव। अरे नहीं खेलन दो, अत्ते तो ते हमन ला दुहा नहीं समझे दो। आज तक तो साले हमन तब जुआ खेले नहीं हन, अउ तोर अलावा तो दूसरा लूटे घलो नहीं हन। देखे संगवारी हो, ये ठेकला टूरा बाबू ल कइसे फटाका ले बर पैसा लूटिस तेला। तो जाओ, आप मन जेकर के फटाका नहीं हे, तो अपन बाबू ल पैसा मांगो अउ जेठौनी मनाओ रे भाई। हैप्पी जेठौनी संगवारी हो।